राम राम सा। आज मैं थाने एक धर्मी राज री थाने एक बात हुणाऊं, आप हुणजो। तो कई है के भाई हेंग धर्म पुण्य करो अन धर्मी राज री आपे कोई धर्म पुण्य धर्मी राज रे नाम रो नी करो, तो धर्मी राज धके आपने रस्तो नी मिले। रस्तो नी मिले धर्मी राज रे, भगवान रे घरे दरुखाने जावणो रस्तो नी मिले। उण कारण आप धर्मी राज री एक बार आप बात केवो, उजोणो देवो, तो आपने धके मुक्ति मिल जावे। तो कई एक डोकरी होती, एक डोकरी होती, जको वा डोकरी आपरे संसार रे माय कोई बात बतोलियो, धर्म, पुण्य, यज्ञ, उण घणी करिया। उण आपरे मन में होती के जकी आपरी उण पूरी कर दी। डोकरी आपे धर्म पुण्य करियो नी, वा यूं करते करते डोकरी बूढ़ी हुई। बूढ़ी होई न के भाई धर्मीराज रे यमदूत आया, तो उण डोकरी ने ले गया। उठान ले गया जण डोकरी री उम्र पूरी होगी, पूरी होगी जण वा भाई यमदूत लेन गया। तो धके गया न रस्ते रे माय नदी आडी फिर गई। तो भाई उण यमदूतों कह्यो के भाई डोकरी, थारे के भाई दान में गा दीनोड़ी है। तो डोकरी भाई आपरे गा ने याद करी, गा ने याद करी जण वा गा आपरे आन आडी ऊभी रहगी। जण गा रे पूंछ पकड़्यो जण वा नदी हूँ पार हो गया। नदी हूँ पार हो गया, धके गया न के कुत्तो है जको डोकरी दोळी हो गयो। जण वो यमदूतों कह्यो के भाई डोकरी, तू कुत्तो ने कदी के भाई रोटी दीनी। तो वा रोटी दीनी जण डोकरी काई करियो, कुत्ते ने याद करियो, कुत्ते ने याद करियो न के वो कुत्तो है जको आगो होगो, कुत्तो आगो होगो न धके गया ने के माथे में कौवो है जको टूंस मारे डोकरी रे। जण यमदूतों कह्यो के भाई डोकरी, थू ब्राह्मण री बेटी ने के भाई कदी थू तेल दीनो के माथो सोपड़न हारू। तो उण ब्राह्मण री बेटी ने याद करी, ब्राह्मण री बेटी ने याद करी न के वो कौवो उड़ गयो। धके गयो न के कोंटा सुबन ढूका डोकरी रे। कोंटा आया धके जको सुबन ढूका जण कह्यो, यमदूतों कह्यो भाई डोकरी, तू किने चप्पल पहराया के? तो वा डोकरी है जको ब्राह्मण री बेटी ने भले याद करी, चप्पल पहराया जको ने। तो वो चप्पल है जको डोकरी पगों में पहरीजगा, पगों में पहरीजगा जण डोकरी यूं करते करते ठेठ धर्मीराज रे दरखाने पहुंच गई। पहुंची न के वा धके गया न के भाई चित्रगुप्त जी बैठा, बे लेखा चोखा करे, जको वा डोकरी रे भाई पोनड़िया फूलिया, के भाई डोकरी कितो धर्म करियो, कितो धर्म नी करियो के। तो वो फूलियो न के वा सब संसार में जिता बात बतोलियो, धर्म पुण्य होता जको तो हेंग डोकरी कर दिया। धर्मीराज रे नाम रो कोई दान पुण्य करियो, ना कोई धर्मीराज री बात कही। तो वो धर्मीराज रे लेखो सिको धर्मीराज रे नाम रो लिखियोड़ो है ही नी। जण चित्रगुप्त जी कह्यो के भाई धर्मीराज बीजो तने डोकरी रे सब कुछ कीनोड़ा है, हाच झूठ है जको इने लिखियोड़ा है, डोकरी झूठ तो बोली कम, हाच बोली हली, चुगली डोकरी किनी करी नी, धर्म पुण्य घणा ही करियो, थारे नाम रो कोई के मैं धर्म पुण्य नी करियो के। जण धर्मीराज कह्यो के भाई आपो धके, मैं के धके नी जाऊं, मारे नाम रो कोई धर्म पुण्य नी करियो, जण के भाई मैं धके नी जाऊं के। हमें थाने भगवान रे घर जावण रो रस्तो डोकरी नी मिले के। जण डोकरी कह्यो के भाई धर्मीराज, भाई मैं तो आंधी खोटी हूँ, कई हमजो कोनी। अने हमें मने के मैं सर्व धर्म पुण्य कर दियो, पण हमें मने एक रू के मने पाछी मरतु लोक में मेलो नी, तो के मैं आपरे के नाम रो धर्म पुण्य करना उरी के, इतो मैं लारे क्यों राखूं, हेंग धर्म पुण्य कर दिया तो के ओ तो के मैं कर देऊं, मने पाछी मेलो के। तो के भाई पाछी मेल देवो के भाई तू भाई कितो पुण्य करी मारे नाम रो के। तो के मने 7 दिन तो ही मेल दो, जब 7 दिन के मैं आप बातचीत कर, धर्म पुण्य कर, उजोणो दूजो कर हूँ पाछी आ जाऊं के। तो उण डोकरी ने पाछी मरतु लोक में मेली, मरतु लोक में मेली जण वा डोकरी मरतु लोक में आई न के बेटा न पोवो न हेंग डरे के माँ तो भूतनी बन गई के। तो भाई वा माँ के हूँ कोई भूतनी नी, कोई पलीतनी नी हूँ बेटा, अन मैं के धर्मीराज रो के भाई कोई दान पुण्य करियो कोनी भाई, बात बतोली करिया कोनी, जण हूँ पाछी आई, मन धर्मीराज पाछी मेली बेटा के। जण वो नैनकड़ी बेटी, बेटो न बहू न कह्यो के भाई माँ आया तो काई कोनी माँ, मैं थारे के भाई धर्मीराज तो भाई कोई उजोणो देणो में जको मैं सामान लियावां, अन थे जको के बात कह दो। तो वा आप नैनकियो बेटो न बहू न आपरे धर्मीराज रो तो जितो सामान तो जको हेंग लियाया, लियाया न आपरे धर्मीराज री वा डोकरी बात केवे, डोकरी बात केवे जणो वा बहू है जको कहे भाई माजी सामान तो मैं ले आई, होकारो देवण नी मने टेम है नी। अन थे के कि नी दूजो ने कह दो जको होकारो दे दे। तो वा मोटोड़ी बहू कन गई, तो मोटोड़ी बहू ही कहे, भाई मारे तो गायों री न भैंयों री न घणी करनी पड़े, मारो तो मारे होकारो दे दीजे कोनी के। तो वा नाटी नाटी गई पाड़ोसण कने। पाड़ोसण ने कहे, भाई मारे 4-7 दिन के मैं धर्मीराज री बात कहूँ जको मारे होकारो देवणो है थाने के। तो के दे देऊँ के एक छोड़न 10 बार के। तो वा पाड़ोसण है जको होकारो देवे, डोकरी है जको बात केवे। तो वा 7 दिन तो पाड़ोसण है जको होकारो दीनो, बात केवण आले हूँ होकारो देवे जको धर्म हल होया करे। तो वा डोकरी होकारो दियो पाड़ोसण, यूं कन 7 दिन पूरा होया, उणा आपरे धर्म पुन दूजो आपरे धर्मीराज रो नाम करनो हो तो कर दियो, उजोणो कर दियो, ब्राह्मण ने घर ला, अन फूट रो भोजन बणा, जीमा, दक्षिणा दे, अन रवाना कर दियो। हमें वो यमदूत आया पासा, डोकरी ने ले जाओ ने, के भाई कोई स्वर्ग लोक में हालो जका हाल जावो के। तो वा डोकरी तो आपरे सबूं पहला सड़गी। सड़ी न के भाई यमदूतो कह्यो के भाई डोकरी थारो होकारो कुण दीनो? के भाई होकारो दीनो मारे आ पड़ोसण। तो के इने सड़ा दो भेळी, तो उन्हें स्वर्ग लोक में सड़ा दी। तो गों रा हेंग के भाई थे हेंग स्वर्ग लोक में जावो, हेंग के थे सिंहासन माथे बैठा तो मैं ही हालों के। तो वे कह्यो यमदूतो के भाई थे कोई धर्मराज रे नों रो कोई के दान पुण्य करियो कोनी जके थाने के ले जावो कोनी के। तो वा डोकरी कहे भाई मैं जितो धर्म पुण्य करियो जको मूं के आधो धर्म है जको यूं के भाई मारे गांव रा लोगों ने दे दो, जके यही मारे के भाई स्वर्ग लोक में हाली। तो के भले ही कोई के भाई धर्मराज रे नों रो के दान पुण्य करी के। तो वे वही आपरे डोकरी रो धर्म आधो तो जको उन लोगों ने दे दियो गांव वालों ने। तो वा गांव वाला हेंग वही पूरा ही सिंहासन माथे बैठ गया। तो सब हेंग धर्मीराज रे दरीखाने गी परा। तो डोकरी तो आपरे धर्मीराज रे नों रो भाई आपरे दान पुण्य करियो, न उजोणो करियो, न बात कही जना आप डोकरी ने वैकुंठ रा वास हो गया। तो भाई आ डोकरी धर्मराज जी कन पहुंच गई, ताला ही खुल गया, ठेठ भगवान रे खाने पहुंच गई। तो सा हेंग दान पुण्य करो, एक धर्मीराज री भाई आपे बात बतूलियो नी करो, नी उजोणो करो नी, तो ओ धके धर्मीराज अपन धके रस्तो नी बतावे, ताला जड़ियोड़ा रेवे। तो ओ धर्मीराज रो है जिको हमेश कहीजे, तिल हकरो ही तो हरू हुईजे बात, तो आप जरूर आ बात हुणजो, अन आप ही उजोणो दूजो करजो। अन मारो वीडियो थाने केड़ोक लागे, केड़ोक नी लागे, तो आगे आप भाईसणो धके, भाईसणो में शेयर करबो करो, तो कोई लोग मारो वीडियो देखे कि नी पसंद आवे, तो मारे भी सपोर्ट मिल जावे। तो आप लोग सपोर्ट करो, तो मैं ही आगे बढ़ूं, तो आपरे लिए नवा नवा वीडियो लाऊं, तो मने ही सपोर्ट मिले, तो मैं ही आगे बढ़ सकूं। राम राम सा।